अच्छा। कम से कम नहीं तो 100 दिन चली। 100 दिन। 100 दिन। तो बर्बाद तो ही हो गए। नहीं हो बेटा। अच्छा। हाँ, अच्छा बेटा, मोरे। बहुत अच्छा बनाथे दीपक भाई ह। हाँ। वो एक नंबर। ये पिक्चर ऐसा ही बनना चाहिए। जी, जी। ताकि माँ परिवार ये बता। सुपर डुपर हिट है भाई। अच्छा। एक नंबर पिक्चर बनाए सुंदरानी है। कि सुबह से बारिश होवत हे अउ आज हे संडे अउ मैं राजा तैं मोर रानी फिल्म के शानदार तीसरा दिन हे। जी हाँ संगवारी हो, और मैं अभी हूँ राजधानी रायपुर के प्रभास टॉकीज में। ओखर से पहले आप मन ओती बर देखा हो, ओती बर गाड़ी दिखत होही, वो गाड़ी पूरा रखाए हे, ओमन जो है फिल्म देखे बर आए हे। एती बर संगवारी हो, पूरा हाउसफुल हो गए, तेखर सेती जो है बाहर में रखे गए। आप मन ले चला, मैं अंदर लेकर चलत हूँ, कैसे किस प्रकार से गाड़ी पार्किंग के व्यू है भाई, आप मन देख सको। बम फाट भाई, गाड़ी पार्किंग फुल है। आप मन अंदाजा लगा सकत हव, गेस कर सकत हव कि कितना पब्लिक आए होही। इस पिक्चर मस्त लगे भाई, मस्त। मस्त। अतका बारिश में पिक्चर देखे ला आज का? आ रहा हूँ भाई। कै बजे के आगे रहे? मैं 2 बजे आ रहा। बता अंकल, दिलो दिमाग खुल के बता। खोल के, हाँ। एकदम बने रही। हीरोइन बने रहे तो पिक्चर चली, हीरोइन बने रहे पिक्चर चली। अच्छा। एकदम बने हीरो। ये पिक्चर के हीरो हीरो भी बने, एकदम बने, बने। अच्छा, दोनों? तभी चली पिक्चर, नहीं तो नहीं चली। अच्छा, कतेक दिन चली बता पिक्चर? कम से कम नहीं तो 100 दिन चली। 100 दिन? 100 दिन। अच्छा लगी से पिक्चर। काला देखे बर आ रहे? बता दादा। हाँ। पर्सनली बता, दिलो दिमाग खोल के बता। अच्छा लगा। अच्छा, सच सच बोलत हस? हाँ, और क्या? अच्छा, का का बने लगिस बता। अरे, हीरो का पसंद पड़ा, अच्छा। अच्छा। एक नंबर। कैसे दीदी, कैसे लगिस पिक्चर? बहुत अच्छा लगा। अच्छा, कैसे भैया बता ठीक है, ठीक। सुबह से पानी गिरत हे का? सुबह से पानी गिरत हे। हाँ, हाँ। लेकिन हमला इंतजार इसे पिक्चर। ऐसे? तो फाइनली देख डरे। बने लगिस? बढ़िया लगी। पैसा वसूल? एकदम। भैया बता। सुपर डुपर हिट है भाई। अच्छा। एक नंबर पिक्चर बनाए सुंदरानी है। किस प्रकार से फिल्म है? बहुत पारिवारिक फिल्म है बे। हाँ, हाँ। और बहुत अच्छा लगिस हे सब झन ला, है कि नहीं? और ये गाँव देखे के लायक है बे। अच्छा, फिर आओ छुट्टी अच्छा, समय। बारिश में आगे का पिक्चर देखे ला, कै बजे का आगे? हम तो भैया बिल्कुल लाइन लगा के रहे 2 बजे से। अच्छा, पानी वानी थोड़ी गिरत रही? पानी गिरत रही तो ओकर से का होते, हम लोग पिक्चर देखना रहिस हे बे। देख डरे। है कि नहीं? बहुत मजा आइस हे। चलो, का बोलते हो का? कचाकच तगड़ा है, जबरदस्त। हाँ, बता का, का बोलते हो भाई? ठीक लगे। का बोलते हो भाई, बताओ। हाँ। बहुत प्यारा फिल्म है, आखिरी में बहुत दुख और दर्द भी है। हाँ। बस, बहुत अपन अच्छा प्यार के याद आगे का, काका? प्यार तो एक नंबर है भाई। हाँ? पिक्चर हिट है, का बोलते हर माँ बाप को, हर बाल बच्चे को ये समझना चाहिए कि ये पिक्चर ऐसा ही बनना चाहिए, जी, जी। ताकि माँ परिवार बैठ के देख सके। अच्छा। मोहब्बत का पिक्चर है। ओके। पारिवारिक फिल्म है। बहुत बढ़िया है। अच्छा। दीपक भाई, हाँ, दीपक साहू के, हाँ, हाँ। ओकर एक्टिंग जो है ना, बहुत अच्छा लगथे और सुपर हिट रहिथे ओकर एक्टिंग है। हाँ, हाँ। और जो कॉमेडी है ना, बहुत अच्छा बनाथे दीपक भाई है, हाँ। वो एक नंबर काम करथे। अच्छा, ओकरे वजह से आ रहे का पिक्चर? हाँ। सही, अच्छा। हाँ, दो बार, तीन बार, जितना भी है ना, छैया भुइयां 2 और छैया भुइयां 3, ये सब भी देखे ये हैं। पिक्चर कतेक दिन चली, बता भाई? नंबर, ये कै दिन चली? ये चली 1 महीना या फिर 2 महीना तक चलेगा जरूर। अच्छा, हाँ। का दाई वो कैसे लगिस पिक्चर वो? बने लगिस बेटा। अच्छा, पैसा वसूल वो? पैसा वसूल होही। पैसा बर्बाद तो ही हो गए? नहीं हो बेटा। अच्छा। हाँ, अच्छा बेटा, मोरे लइके। अच्छा। हाँ, हाँ। उसने मैं बच्चा पोसे, हाँ। हाँ। तो वही बच्चा मोर आज काम आवत हे। हाँ। उसने एको काम आई तो ओकर बेटा पैसवा। अच्छा, बने राजा सेवा करथे ता। हाँ, बने राजा सेवा करथे। पिक्चर देखे में बहुत मजा आ गया। एक नंबर है। पैसा बर्बाद थोड़ी हो गए भाई। पैसा बर्बाद नहीं पर। अच्छा, पैसा वसूल है। मजा आ गया। बता दीजिए, वो कैसे लगी पिक्चर? बहुत अच्छा लगा। अच्छा, पैसा वसूल कि पैसा बर्बाद? हैं? पूरा वसूल। अरे, हंसते का? ये तो पानी गिरत में पिक्चर देखे ला आए दादा तुमन। हैं? हाँ। कै बजे का गए हो? हमन 3 से 6। अच्छा, भीगे होंगे थोड़ी हो? हाँ। तो सकत हव आप मन, इस तरीका से माहौल है राजधानी रायपुर के प्रभास टॉकीज में मैं राजा था। कैसे छोटी हो, कैसे लगिस पिक्चर बताओ? बहुत अच्छा लगिस, एक नंबर लगिस। अच्छा, का सबसे ज्यादा खास अच्छा लगिस? वो गाना चलथे ना, का जादू डारे वाला, वो गाना सबसे अच्छा लगिस हे। अच्छा, तो एक बार सुना दो तो मजा आ जाए। का जादू डारे, हाय हाय डारे, मोला डारे रे, मन मा समा गे मान बसिया रे। अच्छा, चला, अभी पानी गिरे तो पिक्चर देखे ला रहे तुमन? हाँ। भीगे होंगे थोड़ी हो? नहीं भीगे। अच्छा। हमारा ऑटो में है। ऑटो में आया हो, इससे। एक नंबर पिक्चर था, हाँ। बस गाने में मजा नहीं आया। कौन से गाने मजा नहीं आया? सब गाने में, एक गाने में बस अच्छा लगा, का जादू डारे वाले। सुना दे, एक नंबर। सुना दे, एक बार सुना दे। का जादू डारे, ते ह डारे गा। कैसे अंकल बता? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। फिल्म बता। एक नंबर। का संदेश देते पास फिल्म? पारिवारिक फिल्म सर। पारिवारिक फिल्म, मजा आ गया। मजा आ गया, मजा आ गया। एक नंबर। अच्छा, एक नंबर। एक नंबर। का एक नंबर लगिस हे? बहुत सब कुछ अच्छा लगिस हे, डबल हीरोइन, एक हीरोइन डबल रोल, बहुत मजा आया पिक्चर। आप भी मन अगर नहीं देखे हो तो जल्दी आवा और ये शानदार फिल्म के आनंद लेवा। जी हाँ संगवारी हो।